वयन्नामप्रब्रावामारुतस्यास्मिन् यज्ञे धारयामानमोभिः उपब्रह्मा षोडवक्षस्य वारण्यशृङ्गोऽवीर् गौरवेतता चत्वारि शृङ्गात्रयोऽस्य पादात्वे शीर्षे सप्तहस्तादो त्रिधा बद्धो वृषभोरोदरीति महोदेवो मध्याविवेश हितं मणिभिर्भुज्यमानं कविदेवासो धृतमन्वाविन्दन् इन्द्रये कद्वसूर्यैनं वेदादे कद्वस्वदया निक्रालक्षुः निर्ज्ञाः समुद्रात् सुरभ्राय पुराणामयक्षे ऋतस्य धारा अभिनाकशीर्हिरण्यो वेदसो मध्या आसात् दिवो रजेन्द्रो दिव्या वैश्वानरवृताजातमग्निम् विद्वो सम्राजमते भिन्नानामासन्नाहात्रञ्जयन्त देवाः अग्ने सभ्यः सप्तयज्ञा सप्तर्षाय सप्तधामप्रियाणि सप्तहोत्राः सप्तधात्वायन् सप्तयो नीराद्रोणस्पदे स्वाहा महाविष्णुं जलन्तं सर्वोपमं विश्वमेशं भद्रं मुक्तिमुक्तनाम्यहं ॐ स्वाहा ॐ ईं उग्रवीरं महाविष्णुं जलन्तं सर्वोपमं विश्वमेशं भद्रं मुक्तिमुक्तनाम्यहं ॐ स्वाहा ॐ ईं उग्रवीरं महाविष्णुं जलन्तं सर्वोपमं विश्वमेशं भद्रं मुक्तिमुक्तनाम्यहं ॐ स्वाहा ॐ ईं उग्रवीरं महाविष्णुं जलन्तं सर्वोपमं सुजिर्मं वेगनं भद्रं मृत्युर्जुनाम्यहं ॐ स्वाहा ॐ ईं उग्रवीरं महाविष्णुं जलन्तं सर्वलोकं सुजिर्मं वेगनं भद्रं मृत्युर्जुनाम्यहं ॐ स्वाहा अग्निर्देवता देवता सूर्यो देवता चन्द्रमा देवता प्रजापो देवता रुद्रा देवता आदित्य देवता मरुतो देवता विश्वे देवा देवता बृहस्पति देवता इंद्रो देवता वरुणो देवता ओम यज्ञेन यज्ञमायरन्तु देवासाधर्मान् प्रमाण्यासन्न देहनागं महिमानस्यन्ते प्रपूर्वे साध्याः सन्ति देवाः ओम नारायणाय प्रसयदायिने नमो वैश्वनाय गुरुमहे देवावाग्यामकामाय मह्यं कामेश्वरो वैश्वनो ददातु देवाय वैश्वनाय महाराजाय नमः ओम सत्यनाम राज्यं भौज्यं स्वाज्यं वैराज्यं कामे कविराजं महाराज मालिकमयं संतमया ये शास्त्रोह सारवार्यां महाराज देवे पुत्रमेताय देवराय देवतप्रेष्ठो वीरोवतः परिवेष्टारो नन्दस्या वन्दे आदित्यस्य कामते विश्वेदेवासभासिते ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् महादेवे विष्णवे विष्णुमते धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् दानि दर्शन प्रदक्षिण भदे भदे अम्मा अम्मा कर्मं पापा पापा सुमरा धानिमां कुर्यामि नाग वत्सला अन्यथा चरणवासी नमो स्वाहा भावे परमेश्वरो मनानिहे तापहास्यस्तानि वेदसपितः पितासः सर्वबन्धज्जनितासवि धाता धाता निवेद भुवनानि विश्वा यत्र देवा अमृतमानसानास्तुति हेमान्वन्दध्यैरायन्ता परीत्य भूतानि परीत्य लोकान् परीत्य सर्वाः प्रतिशोधिश्च
वत्साय प्रथमयामृतस्यात्मनात्मानामभिनं देवेद परिद्यावाना पृथिवी सज्जयित्वा परिलोकान् परिस्वाहा कृतस्य तन्त्वं विकासं विचुर्य तदा पश्यत्तदा भवत्तदासीत् ओम कायेन वाचामसेन्द्रिये वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि यदक्षरपदभ्रष्टं वार्ताहीनं चेत् भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव नारायण नमोऽस्ते विसर्गबिन्दुमात्राणि उपवादाक्षराणि च न्यूनान्यादित्यानि क्षमस्व पुरुषोत्तम यत्करोमि दर्शनामि यज्ञो विदानि च यत्तपस्यामि परमन्तरो विदर्शनं ब्रह्मावरणं ब्रह्माहुतं ब्रह्मैवदे गन्तव्यं ब्रह्मकर्मसमाधिना भक्तैरं क्रियाहीन भक्तेन सञ्जातः यद्दुतत्वयादि भवतिपूर्णतस्मै प्रायश्चित्तानि हेरानि तत्प्रमात्मानुवे यानीकामेषाणां सदास्मरणं परं श्रीकृष्ण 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 श्रीकृष्णाय नमः श्री योग लक्ष्मी नायिका समेत श्री भागवत शिवपर्वणे नमः सर्वं श्री योग लक्ष्मी नायिका समेत श्री भागवत शिवपर्वणे